ॾिसो जी, असांजो हिते अचण जो मक़सदु इहो हुयो त असां प्रिया कुमारी जे हवाले सां जेको सिंध गवर्नमेंट जेका इक़दामात थी करे उन हवाले सां असां सॼा जेके बि पार्लियामेंटेरियन अचे हिते असां उन्हनि को ब्रीफिंग वठूं। इन हवाले सां मां त कई दफ़ा इस्लामाबाद बि इन्हनि खे घुरायो आहे और उते जेका आख़िरी असांजी मीटिंग थी IG सिंध सां, त IG सिंध इहो असांखे ॾसियो त भई हिकिड़ो धड़ेल आहे, शहर जो नालो आहे, उन राहिब शहर आहे, उन जे कब्ज़े में आहे। त असां चयोसीं ठीकु आहे, अगरि उन में त असांखे टाइम लाइन ॾिनी वई त महीने अंदरि अंदरि तव्हांखे पॉज़िटिव न्यूज़ ईंदी, पर उहा न्यूज़ बि न आई। त इन हवाले सां असां चयोसीं त अचे असां हिते सिंध में वेही करे उन केस जे हवाले सां, त हिते बदकिस्मती सां इहो पतो पियो त को इन ते संजीदगी सां केस ते को अमल दरामद न थियो। असांजी कमेटी अॼु बाक़ाइदगी सां ऑर्डर कया आहिनि त सिर्फ़ु सिंध पुलिस न, हिन कमेटी में ISI जा मेंबर आहिनि, असांजी जेकी प्रीमियर एजेंसी आहिनि, IB MI जा ऑफिसरान हुजनि, और इहा कमेटी बाक़ाइदगी सां थ्रोली इन खे इन्वेस्टिगेट करे और इन हद ताईं बि करे जंहिं बाअसर माण्हुनि जा हर कंहिंखे नालो पतो आहे त उन जे गिरेबान खे छाकाणि नथी पकड़े। अॼु जेको बयानु ॾिनो उन ते बि छा ॻाल्हि ॿोल कई वई, छा चयो? जी, हिते मूंखे असांजे जेके सिंध असेंबली जा दोस्त आहिनि उन्हनि ॾसियो त IG सिंध चयो त इहो डेड मैटर आहे, इहो माने ख़तमु थी चुको आहे। त मां इन मौक़े ते इहो चयो त अगरि IG साहिब इन कॉन्टेस्ट में चयो आहे त प्रिया कुमारी केस तव्हां विसारे छॾियो, त मुंहिंजे ख़्याल मां इहो ऑर्डर्स हिते ॾिना आहिनि त इहा अगरि क्लिप मां ॾिठी अचे त असां हुते पंहिंजे जेके स्टैंडिंग कमेटी आहे उते इस्लामाबाद में घुराईंदासीं और IG को वज़ाहत घुरंदासीं त इहा शइ छा थी आहे। पर मीनवाइल अॼु सिंध पुलिस इहो मञियो आहे त असां हिन ते हिकु JIT बणायूं था और संजीदगी जो मुज़ाहिरो कयो अथऊं और असांखे चयो अथऊं त हर महीने असांखे इन जी रिपोर्ट ॾींदा और असां उन खे थरोली ॾिसंदासीं त उन जी छा वाक़ई दिलचस्पी आहे। और जंहिं माण्हुनि जा नाला आहिनि हिन में जेके बाअसर आहिनि, जेका सभिनि खे पतो आहे, जंहिं ते हथु नथा विझनि त आया उन ते हथु विधो अथऊं या न, इहा असांखे पतो पवंदो और अॻिते असां इन ते कार्रवाई कंदासीं। जेकी प्रिया कुमारी जी जेकी ब्रीफिंग थी उन में छा थियो छा न थियो, असां इहो ई सवाल कयोसीं हिननि खे त CM साहब, होम मिनिस्टर साहब हिन 5 सालनि में केतिरा IG DIG SSPs फ़ारिग़ कया आहिनि, छो त 5 सालनि में छा कयो आहे हिननि। अॼु बि हिननि इहो असांखे वादो कयो त असां 3 दफ़ो वरी रीस्टार्ट था कयूं, इन्वेस्टिगेशन स्टार्टिंग खां स्टार्ट कंदासीं ऐं शुरू खां शुरू करे असां अॻिते ॾिसूं त छा थो थिए। मतिलबु हिकिड़े नमूने इहो बि मतिलबु आसरो ई आहे, मतिलबु कमु त न थियो, इन जो को आउटपुट त असांखे न ॿुधायो वियो। त ॿियो वरी उनजे अलावा ॾिसो, हे था चवनि त असां 10 ॾींहं पहिरों खां रीइन्वेस्टिगेट नई JIT शुरू कई आहे, पर कुझु ॾींहं पहिरों कुझु ॾींहं पहिरों IG साहिबु पंहिंजो सिंध असेंबली में बीह करे हिकिड़ी उन्हनि ॾाढी ग़ैर ज़िम्मेदाराना हिकिड़ी स्टेटमेंट ॾिनी त काइंडली हिन मुदे ते मूंखां सवाल न पुछो, हे मुदो डेड थी चुको आहे। त कंहिंजी ॻाल्हि ते यकीन कयो, IG साहिब जी ॻाल्हि ते यकीन कयो या साईं जेके हिते आया हुया उन्हनि जी ॻाल्हि ते यकीन कयो। त मां पर्सनली सेटिस्फाई न आहियां। एटलीस्ट प्रिया कुमारी जी जेकी असांखे ब्रीफिंग मिली आहे उहा बिल्कुलु सेटिस्फैक्ट्री न हुई, बाक़ी जेकी ॿिया मुद्दनि ते ॻाल्हि थी उहो काफ़ी सेटिस्फैक्ट्री हुयूं। साईं, मुंहिंजो सुवालु मां 2 दफ़ा इहा ॻाल्हि असेंबली में खई आहे ऐं होम मिनिस्टर साहिबु मूंखे सिर्फ़ु अगरि तव्हांखे यादि हुजे त पहिरीं जेकी ऑफिशियल स्टेटमेंट होम मिनिस्टर साहिबु ॾिनी हुई उहा मुंहिंजे चवण ते ॾिनी। मां कॉल नेशन विधी हुई इन ते त काइंडली इन ते आवाम खे ॿुधायो त हिन वक़्तु अपडेट छा आहे। आवाम खे का अपडेट न आहे त हिन वक़्तु सिचुएशन बीठी किथे आहे, प्रिया कुमारी ते तव्हां कमु कहिड़ो कयो आहे, केतिरो कमु कयो आहे। त पोइ साईं मीडिया ते अची करे पोइ इन ते ॿुधायो त असांखे कुझु स्केचिस वग़ैरह असां कराया आहिनि, पर उहो ग़ैर हासिल रहिया, इन जो को रिज़ल्ट न निकितो। त अॼु पाण तव्हां ॿुधी हूंदी ॻाल्हि त हुननि चयो त जेकी बि असां इन्वेस्टिगेशन्स कयूं उहा रॉन्ग डायरेक्शन में वयूं। हाणे असां स्टार्टिंग खां वरी हिकिड़ी 3 JIT फॉर्म कंदासीं ऐं हुनखे वरी कमु शुरू कंदासीं। असां बिज़ी हुआसीं बजट सेशन में, बजट सेशन पूरो थी वियो आहे त हाणे पूरी कोशिशि कबी त असां बि उते पंहिंजी अटेंडेंस ज़रूरु हणूं ऐं जेके उन्हनि जा पेरेंट्स वेठा आहिनि ऐं जेके उन्हनि जा लवाइकीन वेठा आहिनि उन्हनि सां असां यकजहती जो मुज़ाहिरो बि कयूं त असां उन सां गॾु बीठा आहियूं अॼु बि। ऐं प्रिया कुमारी जे फादर सां मुंहिंजी मुलाक़ात थी आहे, लेकिन मूंखे त ॾिसी करे ॾाढो दुख थियो उन्हनि खे। मतिलबु जेकी उन्हनि जी सिचुएशन मूंखे लॻी, मूं वटि को लफ़्ज़ न हुयो, मां उन्हनि खे एज़ अ पार्लियामेंटेरियन कहिड़े लफ़्ज़नि में उन्हनि खे इहा मतिलबु तसली ॾियां त तव्हां थोरो भरोसो करे वठो पुलिस ते या हिन गवर्नमेंट ते। त मूंखे उन्हनि जी शिकिल ॾिसी करे मूंखे हिमत न थी त मां उन्हनि खे कुझु चई सघां। मतिलबु एतिरी उन्हनि जी सिचुएशन मूंखे ॾाढी ख़राबु लॻी ऐं वाक़ई में थियण बि घुरिजे। ॾिसो, 5 साल अगरि तव्हांजे घर जो हिकिड़ो भाती गुम हुजे ऐं तव्हांखे उन्हनि जो क्लोजर नथो मिले त उहो ज़िंदा आहे, मरी वियो, किथे आहे, कहिड़ी हालत में आहे बि वीचारी निंगरी आहे,
ठीकु आहे न, उन ते अञा माण्हू खे हो थींदो आहे। ऐं 5 सालनि में, छो त तंहिं वक़्तु मुंहिंजे ख़्याल में 7 सालनि जी हुई जॾहिं किडनैप थी, त 7 सालनि खां 12 साल जी थी हूंदी, ज़ाहिर शक्ल बि चेंज थी हूंदी। हाणे हिननि में मेंशन त कयो त असां AI सां हुनजो मतिलबु जेको एजिंग जो प्रोसेस आहे उहो असां हुनखे तस्वीरां वग़ैरह स्केचिस कढियूं आहिनि, पर उहो बि हिकिड़ो अज़म्पशन्स हूंदियूं आहिनि। ज़रूरी न आहे त तव्हांजी शक्ल ओड़ी थिए जेकी AI पंहिंजो सोचे थो। त मां एटलीस्ट प्रिया कुमारी वारे वाक़े में सेटिस्फेक्शन मूंखे न मिली हिननि जी जेकी ब्रीफिंग हुई ऐं जेकी हिननि जा आउटकम्स असांखे हिननि शेयर कया। ॾिसूं, उमेदु आहे हाणे 3 GIT जी ॻाल्हि कनि था, 5 साल थी चुका आहिनि। मुंहिंजे हिसाब सां इहो सिंध हुकूमत लाइ ऐं होम डिपार्टमेंट लाइ हिकिड़ो टेस्ट केस आहे ऐं दाग़ बि आहे अगरि हे रिज़ॉल्व नथा करे सघनि हिनखे। ऐं सभ खां पहिरियों अॼु सेन जे क़ाइमु कमेटी जी तरफ़ां जेका कोकस मीटिंग थी आहे, उन में सिंध असेंबली तरफ़ां कोकस कमेटी ठहियल आहे ऐं उन्हनि जा नुमाइंदा शरीक थिया आहिनि, सिंध हुकूमत जा नुमाइंदे असीं शरीक थिया आहियूं। अॼु जेको प्रिया कुमारी जे हवाले सां जेका सेकंड GIT कमेटी ठही आहे पुलिस डिपार्टमेंट जी तरफ़ां, सिंध हुकूमत जे तरफ़ां, उन में या जेका ब्रीफिंग मिली आहे उन में आउं सम्झां थो असां पुरमेंद आहियूं त सिंध हुकूमत, सिंध पुलिस, होम मिनिस्ट्री उन में संजीदा आहिनि त काफ़ी अरसे खां सिंध जे माण्हुनि जो, असांजे हिंदू कम्यूनिटीअ जो जेको देरीना मुतालबो आहे त प्रिया कुमारी जल्द खां जल्द वाजियाब थिए। ऐं मूंखे उमेदु आहे त अॼु जे ब्रीफिंग असां हिकिड़िया उमेदु रखूं त प्रिया कुमारी जल्द खां जल्द वाजियाब थींदी। पहिरियां बि त गुज़िरियल 4 सालनि खां सूबाई वज़ीर जेको आहे, सूबाई घरू वज़ीर जेको आहे, उन बि जेको आहे प्रिया कुमारी जे वालदेन सां मुलाक़ात कई, IG सिंध मुलाक़ात कई। उन महिल बि तव्हांखे यकीन हुयो, हाणे बि तव्हांखे यकीन आहे? न, आउं सम्झां थो जेका पहिरीं GIT ठही हुई, तव्हां जेका वालदेन जे हवाले सां ॻाल्हि कई आहे, CM हाउस मीटिंग थी हुई, 5-6 कलाक जो वॾो सेशन हो, हुन में आउं शरीक हुयुसि ऐं उन जूं सॼी फैमिली हुई। उन में असांजा नोटेबल जेके हिंदू कम्यूनिटी माण्हू आहे, असां उन वक़्तु पुरमंद आहियूं। हिन सिलसिले में कुदरती तौर ते जेका घणी देरि थी वई आहे, उन में असां इहा उमेद रखूं त सिंध हुकूमत, सिंध पुलिस, को शक न आहे त उहा हाणे वरी नए सिर उन में पंहिंजूं एफर्ट्स वठे पई ऐं ईंदड़ वक़्त में उमेदु कयूं का बहितर ख़बर ईंदी।